बड़े आश्चर्य और गहरे मंथन का विषय है कि मौजूदा वक्त स्वहित को लेकर अत्यंत गहराता जा रहा है बावजूद कुछ किरदार परोपकार की भावनाओं से ओतप्रोत होकर अपने सामाजिक कार्यों का उत्तरदायित्व निभा रहे हैं स्थानीय आदिवासी पर्यावरण संगठन अध्यक्ष योगेश खानसोड़े की अगुवाई में क्षेत्र की विभिन्न संगठनाओं के सहयोग से विभिन्न सामाजिक कार्यों की पूर्ति की जाती है अप्रैल की शुरुआत में ही सूर्य देवता आग उगलने पर आमादा है भीषण तपती धूप में मानवीय जीवन छटपटा रहा है ऐसे में बेजुबान पैसे पशु पक्षियों के लिए जल व्यवस्था करने शहर के विभिन्न स्थानों पर जल पात्रों की व्यवस्था सामाजिक कार्यकर्ता योगेश खानजोड़े के जन्मदिन के अवसर पर की गई, जिसकी मुक्त कंठ से प्रशंसा सर्वत्र की जा रही आदिवासी पर्यावरण सामाजिक संगठन अध्यक्ष योगेश खानजोड़े एवं सभी पदाधिकारी सामाजिक वनीकरण अचल को मानव सेवा समिति द्वारा विगत तीन से चार सालों से जहाँ पक्षियों के छह सबसे ज्यादा होती है ऐसे ऑक्सीजन पार्क में सामाजिक कार्यकर्ते गजानन कोहली साहित्यिक डॉक्टर प्रमोद गारोडे राजेश अग्रवाल पंकज गुप्ता कमल केजरीवाल राजकुमार बर्डिया रामदास मसने मोहन चौहान अशोक वस्तानी सामाजिक वनीकरण की वनपाल विजय गोमसो विनोद मिश्रा आयोजक आदिवासी पर्यावरण संगठन के पैरेलाल प्रजापति राजेश मुंडे मुरलीधर ठाकरे ममता ढहाके संजय डोंगरे इनके हस्ते छह जल पात्र लगाकर इस अभियान की शुरुआत की गई। साथ ही जुड़वा नगर के शिव तीर्थ परिसर वाघा माता परिसर टिकीवी परिसर एम परिसर पुलिस स्टेशन परतवाड़ा परिसर अचलपुर के कुछ परिसर सहित चांदूर बाजार में भी कुछ जगह यह व्यवस्था की जाएगी पक्षी पानी और पर्यावरण इस विषय पर गजानन को डॉक्टर प्रमोद गारोडे वनपाल घोडसोर योगेश खांजोड़े द्वारा इस समय अपने विचार व्यक्त किए गए अपने विचारों के माध्यम से इन सभी समाज सेवियों ने सभी से अपील करते हुए आह्वान किया है कि अपनी सुविधा अनुसार एक जल पात्र लगा उसकी व्यवस्था की जिम्मेदारी लेना हमारा मानवीय कर्तव्य है पर्यावरण समितीचे आमचे मित्रम आमच्या कोरोना समितीचे सदस्य सन्माननीय योगेश खांजोडे यांचा आज वाढदिवस आणि नवीन वर्ष हा एक दुग्धरा शर्कराचा योग जुळू आला आहे आणि याच्या निमित्ताने योगेशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे जे ऑक्सिजन पार्क आहे गावातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यातील गार्डन असेल किंवा वाघामाताचं गार्डन या सर्व ठिकाणी योगेशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उन्हाळा तापत आहे अशावेळी जी पाखरं आहेत या पाखरांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी रणरत्या उन्हात आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी पाण्याची व्यवस्था डबके डबके सुकून जातात नद्या सुकून जातात परंतु एक सेवेचं कार्य म्हणून एक मानवधर्म म्हणून पक्षासंदर्भामधली असलेली भावना कारण की पर्यावरणाचं काम करत असताना या सगळ्या भावना योगेशमध्ये आहेत आणि म्हणून सगळ्यांचा विचार करणारं पर्यावरण पक्षाचा सुद्धा या ठिकाणी विचार करतं आणि वाढदिवसाच्या दिवशी एक चांगला सुप्त कार्यक्रम एक चांगला कार्यक्रम योगेच त्या वाढदिवसाला होत आहे त्याला माझ्यातर्फे माझ्या परिवारातर्फे मी शुभेच्छा देतो त्याला वाढदिवसा शुभेच्छा देतो जयकुमार गिया के पंकज साबू विदर्भ न्यूज परतवाडा